हाँ, ए मेर हे पानी। वाह दे, खउआ लेवत हे, खउआ। पापा खउआ लेवत हे। दांत ला देखा, बोबली। बोबली, बोबली। काला? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी व्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के स्वागत करत हव। त संगवारी हो, फाइनली मैं ह आज जात हव संगवारी हो, आज अपन मायके। त देख सकत हव, अभी सुबह के बजत हे 8, अउ हमन नहा धो के हो गे हन रेडी, अउ मोर हस्बैंड अउ मोर बेटा मन ह निकल चुके हे सामान ल पकड़ के। त संगवारी हो, वो वाले घर म गे हे, जहाँ हमन गाड़ी रखथन। त देख सकत हव, मैं हो चुके हूँ पूरा तैयार अउ सब, अउ हमन चलत हन संगवारी हो अपन मायके। त आज के व्लॉग होने वाला है जबरदस्त संगवारी हो, त पूरा व्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो। त चलो व्लॉग में पूरा बने रहो। मस्त मस्त छत्तीसगढ़ी महतारी बोली भाखा में व्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करो। त चलो संगवारी हो, आप मन ला लेके चलत हूँ अपन मायके। अंशु, हाँ, कहाँ जात हस? अब अपन यदि पीछे में बैठती नहीं, मैं आगे में बैठती हूँ। वो कहाँ धरे बैठे रही, ओतका बेर ला बैठे रही किधर? अंशु, दोनों भाई सामने में, हाँ, मोला सामने में बैठन देने देते हो। अंशु, कहाँ जात हे बाबू? हैं? ओए, देखत घलो नहीं हे रहा। हाँ, कहाँ चले गौटिया? कहाँ चले? घूमू? अउ दादा मन ला छोड़ दे। संगवारी हो, हमन निकल चुके हन अपन मायके जाए बर, अउ अभी पेट्रोल भरावत हन गाड़ी में। ओकर बाद फिर हमन सफर ला शुरू करबो अपन मायके के। त आज के व्लॉग हे एकदम जबरदस्त संगवारी हो, पूरा अपन मायके तक आप मन ला संगे संग लेके चलहूँ। त पूरा व्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो। अउ आगे आप मन ला देखे बर मिलही नवा रायपुर के दृश्य देखे बर मिलही, अउ संगे संग आप मन ला जिहाज घलो दिखाबो संगवारी हो। त पूरा घूमबो, आपो मन ला घुमाबो। त आज के व्लॉग हे एकदम जबरदस्त संगवारी हो। अउ आगे वीडियो में आप मन ला बहुत बहुत संगवारी हो, अच्छा अच्छा चीज देखे बर मिलही। त चलो पूरा व्लॉग वीडियो में बने रहो अउ हमर साथ आप मन ला लेके चलथन अपन मायके संगवारी हो। त आप मन पूरा व्लॉग में बने रहो। जा रहा है बूम बूम, नानी गांव जा रहा है बेटा। अब शुरू हो गया इतना जल्दी तेरा पानी पीना। कहाँ जा रहा है बाबू अंशु? Boom boom. कहाँ है बूम, कहाँ है बेटा? बूम बूम, बूम बूम। हमर अंशु नानी गांव जात हे, नानी गांव जात हे हमर अंशु। कहाँ जात हे बेटा? वाला पुल छूट गया ना, दंदन दंदन रायपुर वाला पुल है। वहाँ देख तो बेटा, इतना सारा वहाँ दे नदी आगे, बड़े वाला नदी, सिमगा के नदी। ओहो, सिमगा के नदी आगे भाया, देख तो वहाँ रे। ओहो, नया रोड, नया गाड़ी, नया रोड। देख कितना पानी, देख कितना पानी भरा है, देख बेटा, देख वहाँ नाव घलो चलत हे अंशु। ओहो, देखे वो नाव। तो एक बार याद है अन्नू, पिछले साल गे रहेन त बाइक में गे रहेन त इही में रुके रहेन, अउ एकदम हिलत रहिस हे, रुके रहेन त। आहा, कतेक सुग्घर हरियाली, साग भाजी, साग भाजी दिखत हे। पूरा साग भाजी बोथे रहा। रायपुर रोड। बस पूरा साग भाजी सब्जी लगे लगे। टोल अलग मतलब होता है बेटा, टोल मतलब होता है कर, एक प्रकार का रोड। ओ दी, ओ दी, ट्रक, ओवरब्रिज में ट्रक। चल, अब यहाँ से सिमगा छूट गया, सीधा रायपुर, सिमगा सिटी। ननू, अउ अन्नू कैसे लगत हे? हाँ, सबसे ज्यादा एक्साइटमेंट तो तोर में है। वेरी वेरी गुड कहा था। ये आगे में बैठूंगी कि एकदम हे करत उतरा, देखत हे बार बार। Bridge, over bridge. ए, आगे में बैठूं के देख ले कितना परेशान करत तेला। देखत हे? और एकर चस्का आगे में बैठे के। हाँ बेटा। मार दिस हे, कोनो नहीं मारिस हे बेटा। नंदन चलत हे गाड़ी हा, ओहो। Toll plaza. ये जबरन के कमाई के तरीका हे कि थम्बई में जबरदस्ती कितना इतना खर्चा। इसने एक दिन कोन फेसबुक धुन कामा डाले रहिस वो गाड़ी वाला हा, अउ इसने अजीब करत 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 एक बार एती, एक बार लेफ्ट, एती राइट, लेफ्ट राइट कर पूरा ओकर हेल देखी, जतका बेला जात रही ततका बेला। एती ले जाते हैं साहब, हाँ ना, एती ले तो जाबो का? हाँ, एती कौन से रोड हे देती है? ये वाला है? मंदिर हसौद। तनी ये माना कैंप से सीधा फिर इही रोड लउआ आबो साहब। बड़ा अजीब गाड़ी चलाथे दे गाड़ी वाला ह का। चल, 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 निकाल। एकर से पीछे। तो वो वही जगह। अरे दादा, ये गाड़ी देख तो अनु, कितना बड़े हे। अरे बाबा। ना? इनोवा। अंदर कहाँ पहुँच गए नंसू? नवा रायपुर, नवा रायपुर। मोर रायपुर, नवा रायपुर, मोर रायपुर, नवा रायपुर। वो दे एयरपोर्ट दिखत हे, एयरपोर्ट हा एकदम सबसे बड़े वाला दिखा ना, वो एयरपोर्ट हे बेटा। हरा नहीं दिखिस। भूपेश काका खड़े हे, आदे हाथ में काला धर के, वो ये आंदोलन होने वाला है रायपुर में 9 तारीख के। भूपेश दादा। भूपेश दादा नहीं रे, भूपेश काका हमर सीएम रे। कैपिटल लिखा है, कैपिटल। कैपिटल का स्पेलिंग। अरे बाप रे, कितना बड़े रे दादू, देख रे। जबर। जबर प्लेन हे ना? हाँ, उतरत हे। उतर गे का बेटा? ये देखिए बेटा, देखिए जहाज ऐसे आते जाते। और जहाज के टर्मिनल। हमर पैतृक गांव हे बेटा, अरे, हमन इहे जनम ले हन। हनु, इहे पढ़े बढ़े हन। एयरपोर्ट। माना एयरपोर्ट। एयरपोर्ट यही है। यही हरे बेटा एयरपोर्ट। ए ना बेटा, तो नानी गाँव ला ना, पुराना नानी गाँव ला, हाँ। तालाब से दिखथे बेटा, हमन नान नान रहन ना, त खड़े होके तरिया के पार ला देखन बेटा, जहाज आए बड़े बड़े, हमन के सर से गुजरा बेटा। जहाज में जाएंगे बेटा घूमने। जाने? वो दे तोर पापा जहाज में लेगहूँ कहात कहाँ। कहाँ? स्वामी विवेकानंद विमानतल आपका स्वागत करता है कहात। बस इधर चलना है बेटा। हाँ, देख एकदम मस्त बढ़िया गार्डन। ओ, फोटो खींचा के लिए दिखत जी मेरा। ना? वहाँ देख तो। GK TMT। Fountain. हाँ, हाँ। तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह, छोटे दादू ह सो गे हे अउ मैं ओला पाए हव। हमन संगवारी हो, नवा रायपुर में अपन बड़े पापा यहाँ रुके रहे हन, वहीं से खाना खान, ओकर बाद बड़े पापा ला पकड़त हुए हमन अउ आगे जात हन। त पूरा व्लॉग में बने रहू, अउ जबरदस्त होने वाला है। अउ ये देखत हो संगवारी हो, ये सीन हरे राजिम के, अउ यहाँ जबरदस्त राजिम मेला भराथे संगवारी हो, आप मन ह देखे जरूर हो, नाम ला घलो सुने हो। त ये हरे राजिम के पुल संगवारी हो, त एकर से आगे भी मोर मायके। त चलो पूरा व्लॉग में बने रहू, पूरा घर तक आप मन ला लेगबो संगी संगवारी हो, त बने रहू पूरा व्लॉग में। अउ जबर होने वाला है आगे अउ का का है, त पूरा व्लॉग में देखू संगी संगवारी हो। चलथे बस का? बस नहीं चला बेटा। अरे चलथे। चढ़ सकथस अभी, हाँ, तब बाद में। राजिम। चलथे बस, रेंगथे बस। हाँ, ए मेर हे पानी। कन देखा तो का हो गे? तब वो तो राजिम मेला बर आबे तब रहिथे जबरदस्त। हाँ, राजिम मेला बर आबे। वही टाइम गाड़ी ल देखत रहे नहीं, इसे कहिके नहीं है इसे। और 4 महीना, 6 महीना बुकिंग हो गए। ता। मेला के बाद में लगभग पूरी मेला है, मस्त है। हो बेटा। जा। पापा रुक जाओ। वाह रे, खउआ लेवत हे, खउआ। पापा खउआ लेवत हे। हाँ, त देखो संगवारी हो, ये हरे राजिम, अउ हमन ह निकल चुके हन अपन मायके के लिए। तब पहुँचने वाला हन कुछ देर बाद। संगवारी हो, देख सकत हो कतेक सुग्घर नजारा है, हरा भरा पेड़ पौधा। त ये वाला जो रोड देखत हो ना संगवारी हो, ये हरे घटारानी जतमई जाए के रोड। त एकर ब्लॉग आप मन नहीं देखे हो त मोर चैनल में जाके देख सकत हो। फाइनली देखो संगवारी हो, हमन पहुँच चुके हन अपन घर, अपन मायके। तब पूरा ब्लॉग में बने हो, एकर मन के लिए, आप मन के लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ आगे के ब्लॉग वीडियो बहुत जल्दी आप मन बर लाबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगी संगवारी हो। सीजी ब्लॉगर मीता ला मस्त मस्त छत्तीसगढ़ी बोली भाखा मा ब्लॉग वीडियो देखे बर जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो संगवारी हो। दिव्यांशी, आना, कहाँ कूद रही आज? चल बेटा उतर। अंशु, दांत ला देखा, बोबली। बोबली, बोबली। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं अपन मायके। त ये रहिस आज के सुपर डुपर ब्लॉग। संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अउ चलो, बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगी संगवारी हो। वो आते ही लइका मन ह भाग गे खेले बर।